त बता देन, बीजापुर ले बड़का खबर आत हे। बेचापाल म पुलिस कैंप के विरोध म ग्रामीण लामबंद हो गए। बता देन, पाछू 30 नवंबर ले इमन विरोध प्रदर्शन करत हे, जेन आज रैली के शक्ल म मिरतुर कति जावत रहिसे, तेने बखत ओला रोक ले गइस ग्रामीण मन ला। बता देन कि बीजापुर के मिरतुर म जो बनने वाला हे पुलिस कैंप, तेकर विरोध म ग्रामीण मन पाछू कई दिन ले लामबंद हे। ग्रामीण मन गंभीर आरोप लगात हुए कहे कि नक्सली वर्दी पहिना के पुलिस मन ओकर इनकाउंटर कर देथे। ओमन ला स्कूल, अस्पताल चाही, सड़क अउ कैंप नहीं। त बीजापुर जिला के नक्सल प्रभावित इलाका बेचापाल म भी पुलिस कैंप के विरोध म सैकड़ों ग्रामीण लामबंद हो गए हे। बताया जात हे कि संवेदनशील इलाका म करीब ग्रामीण 30 नवंबर से कैंप के विरोध करत हे। बेचापाल, आसपास के इलाका जैसे मिरतुर, फुलकट्टा, तिमेनार समेत कई गांव के बड़े संख्या म ग्रामीण आंदोलन म उतर आए हे। ग्रामीण मन के कहना हे कि हमन ला अपन गांव म स्कूल, अस्पताल, आंगनबाड़ी चाही, लेकिन पुलिस कैंप अउ पक्का सड़क नहीं चाही। बता देन, ग्रामीण मन गंभीर आरोप लगात हुए कहिस कि यदि सड़क बनत हे तो फोर्स गांव म घुसथे अउ इहां के लोग मन ला जबरन परेशान करथे, झूठा नक्सल प्रकरण बना के जेल म दाखिल करे जाथे, ऐसे गंभीर आरोप लगावत हे ग्रामीण मन। ग्रामीणों के कहना हे, हमर गांव अभी शांत हे, कैंप खुले के बाद गांव के वातावरण खराब हो जाही। एती पुलिस कैंप के विरोध म बेचापाल के ग्रामीण मन विश्राम रैली भी निकालिस। रैली निकालत हुए ग्रामीण मन मिरतुर की तरफ आगे बढ़िस, लेकिन एही बीच जवान मन ग्रामीण मन ला रोक दिस। बता देन कि जब रैली निकाले जात रहिस, तब ग्रामीण अउ जवान मन के बीच कई बार तीखा नोक-झोंक घलोक होइस। तो बीजापुर के मिरतुर इलाका म पुलिस कैंप के विरोध म ग्रामीण मन लामबंद होइस। रैली के शक्ल म आज मिरतुर कति जावत रहिस हे, जिहां सेना के जवान मन, सुरक्षा बल के जवान मन ओमन ला रोक लिहिन। बता देन कि ग्रामीण मन पुलिस ऊपर गंभीर आरोप लगात हुए कहिस कि जब अंदरूनी इलाका म जब शिकार बर निकलथे, तो सर्चिंग के दौरान पहुंचे पुलिस पार्टी ग्रामीण मन ला पकड़ लेथे, जबरन नक्सली के वर्दी पहनाए जाथे, फिर एनकाउंटर कर दिए जाथे। ऐसे गंभीर आरोप ग्रामीण मन लगाइस। एकरे सेती ओमन पुलिस कैंप के विरोध करत हे। पुलिस कैंप बने ले उहां रोड बनही, जेकर से ओमन गांव म पहुंच-पहुंच के परेशान करथे, ऐसे ग्रामीण मन के आरोप हे। ग्रामीण मन के साफ कहना हे कि बेचापाल म पुलिस कैंप स्थापित करे जाथे, ओला तुरंत रोके जाए। जब तक हमर मांग पूरा नहीं होही, तब तक हम यही तरह ए धरना म बैठे रहबो। इहां कैंप खुले से हमर परेशानी बढ़ जाही, ऐसे ग्रामीण मन के साफ-साफ कहना हे। बता देन, बीजापुर के बेचापाल म बनइया पुलिस कैंप के विरोध म ग्रामीण मन लामबंद हो गए हे। पाछू 30 नवंबर ले ओमन विरोध प्रदर्शन करत हे। आज भारी संख्या म रैली के शक्ल म मिरतुर कति ग्रामीण मन कूच करिस, ओही म सुरक्षा बल ओमन ला बीच म ही रोक दिस। बता देन कि एही बीच ग्रामीण अउ सुरक्षा बल के बीच भारी तीखा नोकझोंक घलोक होइस। ग्रामीण मन आरोप लगात हुए कहिस कि मिरतुर से लेके बेचापाल तक लंबा चौड़ा सड़क बनाए जावत हे। सड़क बने से खेत मन ला भी नुकसान पहुंचही, बड़का बड़का गड्ढा खोद दिए गए हे। ग्रामीण मन के कहना हे कि हमन ला बड़का पक्का सड़क नहीं चाही, यदि बनाना हे तो एक पतला सा गली नुमा सड़क बनाया जाए। ग्रामीण मन कहिन कि अपन मांग ला लेके बीजापुर जिला प्रशासन ला ज्ञापन भी सौंप चुके हन, लेकिन अब तक एमा संतोषजनक जवाब नहीं मिले हे। तो बेचापाल म भी पुलिस कैंप के विरोध म ग्रामीण मन लामबंद हो चुके हे। विरोध म सैकड़ों ग्रामीण मन मिरतुर कति कूच करिस, जेमा बीच म ही सुरक्षा बल मन ओला रोक लिहिस। ग्रामीण मन के कहना हे कि पुलिस कैंप बने ले उमन के परेशानी बाढ़ जाही। उमन कई प्रकार के गंभीर आरोप घलोक लगाइस।